छॾियो त मासी मूमल वटि क़ुरान शरीफ़ पढ़ा हा। धीअ तू इहो छा थी चवे? धीअ मां तोखे क़ुरान पाक खां कोन थो रोकियां, उन सां गॾोगॾु तालीम बि ज़रूरी आहे, पर तोखे पढ़ाईअ जो निभाग छो थो खणे? बाबा मां धीउ ॼाण आहियां ऐं मां कॉलेज में वञी छो पढ़ां? उहो मूंखे मुनासिब नथो लॻे त मां कॉलेज में वञी पढ़ां। राहु ओ पुट राहु। जी बाबा चओ। बाबा अधी सही थी चए, माशरो ख़राब लॻो पियो आहे। अधी के छॾ त मासी मूमल वटि वञी क़ुरान पढ़े ऐं मांखे छॾ त मां वञी कॉलेज पढ़ां। वाह सही वाह, मुड़सा मोतबर असल जटीअ ते लथल ही वञी कॉलेज पढ़ंदो। बस हाणे बस घणो ॻाल्हाई। बाबा मां सच थो चवां, कोने को अमन। छोकिरी घर खां ॿाहिरि निकिरे नथी, माण्हुनि जूं ॿिले वांगुरु नज़रियूं आहिनि छोकिरी में। अरे बस हाणे बस, मांखे लॻे थो त तोखे पादरनि खाइण जो शौक़ु आहे। भेण जे लाइ भलो त न सोचे, रहंदो भेण जो बुरो थो सोचे। अरे भेण तुंहिंजी पढ़ंदी त का नौकरी मिलंदसि, जा डॉक्टराणी, जा प्रोफेसर, जा उस्ताद, मने का त नौकरी मिलंदसि न। बस बाबा बस, तव्हां पाण में झगड़ो छो था कयो? मां वञा थी कॉलेज पढ़ण। बाबा जी तव्हां चवंदो मां उहे ई कंदसि। अदा तूं हथ मुंहुं धोई अच त पाण हलूं कॉलेज। अधी मां छाजे लाइ फ्रेश थियां? तूं थेलो खणी आ, तोखे कॉलेज छॾे जा। पढ़ंदे तूं या मां? अधी थेलो खणी आ त हलूं। भेण सां गॾु वञ कॉलेज छॾे। जी बाबा अचो। अदा अकबर ॾाढी बुख लगी आहे, हर ताली मानी खाई चो न। असगर बुख त मूंखे बि लगी आहे, अॼु पर बालू ऐं लालू देर कई आहे, उहे चंद पर गॾिजी हली मानी खाऊं था।